सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जम्मू कश्मीर में G20 समूह के बैठक के आज दूसरा दिन है। कल तक चलत ई बैठक। एकरा में 17 देश के प्रतिनिधि ले रहलन हे भाग। कल ऑस्ट्रेलिया पहुंचलन भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। आज सिडनी में भारतीय लोग से करतन बातचीत। आज से बैंक में बदलल जा सका है 2000 नोट। एक बेर में 10 गो नोट बदलल जा सका है। जनगणना पर विधेयक लावत सरकार। ई बात जनगणना भवन के उद्घाटन करैत गृह मंत्री अमित शाह कहलन। सपा नेता स्वामी प्रसाद मौर्य कहलका कि भगवा में साधु संत भी हत आतंकी। सोन नदी में घड़ियाल वन्य जीव अभयारण्य बनावल जाए। 75 बच्छर बाद बिछड़ल भाई बहिन करतारपुर में एक दूसरा के साथे मिललन। मणिपुर में फिर से हिंसा भड़कल। कैकन घर में लगा देवल गेल आग। करमनासा में माल गाड़ी दुर्घटनाग्रस्त होयल, जेकरा चलते ट्रेन परिचालन होलक बाधित। नक्सली सभे के खिलाफ छापेमारी में छकरबंधा के जंगल से भारी मात्रा में विस्फोटक बरामद कैल गेल है। पपुआ न्यू गिनी में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भेटायल देश के सर्वोच्च सम्मान companion of the award of Logohu. Pakistan के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान आज NAB के सामने होतन पेश। फिलीपींस में 100 बच्छर पुरान डाकघर जर के हो गए खाक। यूनान में दक्षिण पंथी पार्टी के भेटायल है बढ़त, अभी बहुमत से है दूर। अमेरिका के अटलांटा में क्रेन गिरे से 4 आदमी के है मौत के खबर। मनीला में लगल है भीषण आग। मानपुर वजीरगंज बॉर्डर पर बूढ़ी पैमार जाए वाला रास्ता भी अंबेडकर के मूर्ति के असामाजिक तत्व के लोग तोड़ दिलन। SH 69 पर पिकअप भान के ठोकर से डुमरिया में लूना सवार पति पत्नी के हो गए दर्दनाक मौत। बरहम योनी पहाड़ पर जे झाड़ी है ओकरा में लग गलक है आग। और अब कुछ खेल के समाचार। IPL के आज पहला क्वालिफाइंग मैच खेलल जाए। ई मैच चेन्नई सुपर किंग्स और गुजरात टाइटंस के बीच खेलल जाए। दोनों में से जौन टीम जीतत वो IPL के फाइनल में जगह बना ले। नीरज चोपड़ा बनलन दुनिया के नंबर 1 खिलाड़ी। EPL में लगतरिये 3 बेर चैंपियन बनल मैनचेस्टर। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के 4 जिला में आज लू लहर चलत, त बिहार के 5 जिला इसनो है जहां पड़ सका है ओला। चले चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।